आगे जो बलिदानी मनीष कुमार के गांव पांडे गंगौट देखाबो यो कि आगे आगे की हो रहे, कैसे श्रद्धांजलि दे जा रही वीर सपूत के, और गांव वाला लोग कितना मरमाहा तक ही। चला हमरा साथ देखाबो यो। बलिदानी के घर के पास भीड़, उनका एक दर्शन पावे ले औरत मर्द सब गांव वाला आसपास के लोग आल हथिन वीर सपूत के श्रद्धांजलि देवे खातिर। बलिदानी मनीष कुमार के ही घर है। देखो शोक संतप्त परिवार के से आगे मिलवा रही तोरा। गोविंदपुर विधानसभा क्षेत्र के विधायक माननीय मोहम्मद कामरान जी बुलेट पर सवार होके मनीष बलिदानी के सब यात्रा के नेतृत्व कर रहा खेल। पुलिस लाइन से पांडे गंगौर तक बुलेट पर सवार होके सबके साथ गांव पहुंचलथिन। मुझे तोड़ लेना बनमाली, उस पथ में देना तुम फेंक, मातृभूमि पर शीश चढ़ाने जिस पथ जाए वीर अनेक। तो आज ये पुष्प की अभिलाषा शहीद बलिदानी मनीष के द्वारा चरितार्थ कैल जा रहे पुष्प की अभिलाषा की उस रास्ते से मनीष के पार्थिव शरीर गुजर रहे और पुष्प जो है अपना अभिलाषा भी पूरा कर रहे। ताबूत में बंद बलिदानी मनीष के सब जैसे ही पहुँचले गांव में, आम से खास लोग सब श्रद्धांजलि देवे ले यहाँ पहुँच गेलखिन। कोई सन बाकी नहीं रहलखिन। कहे के मतलब जे भी हल के हर पार्टी पार्टी के नेता लीडर राजनीतिक दल के लोग पदाधिकारी सब आके श्रद्धांजलि दिलखिन। देखो उनकर बहन कैसे सबके साथ लिपट लिपट के रो रहलखिन है। सबके आंख में उस समय आंसू के अबरल धारा ये बह गेल। रशीदुद्दीन साहब भी आलखिन, देखो श्रद्धांजलि अर्पित करे ले। देखो विधायक मोहम्मद कामरान जी जे अखिन सांत्वना दे रहे उनकर भाई साहब के, बलिदानी मनीष कुमार के भाई साहब के। अंतिम संस्कार के वक्त शमशान घाट पर भी काफी भीड़ उमड़ रहे। आस पास के इलाका के बूढ़ा बुजुर्ग जवान महिला पुरुष मत कहो कितना भीड़ है, एकदम पूरा गैदरिंग चारों तरफ एकदम आदमी पर आदमी। और इधर देखो शहीद के पत्नी के लावल गए श्रद्धांजलि अर्पित करे ले। ये भी बेचारी आके अपने पति के श्रद्धांजलि अर्पित के वीर जवान के। एक बाद सेना के जवान द्वारा अशोक पुष्प चक्र दे करके श्रद्धांजलि अर्पित कैल गेलै। ओकर बाद भारत के आन बान और शान तिरंगा दे करके शहीद के भाई के तिरंगा दिल गेलै। भीड़ के अंदाजा एकरे से लगा ले हो कि शमशान घाट के पास जितना पेड़ पौधा हले सब पर आदमी चढ़ल हले, यहाँ तक कि सुखलको पेड़ा पर। एक बाद बलिदानी मनीष कुमार के गार्ड ऑफ ऑनर दिल गेलै। शहीद को सलामी देंगे, सलामी।